हलो वञो ॾिसो ॻोल्हे ॿुधाए त मीर किथे आहे ॿुधायो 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 ॿुधाए त मीर किथे आहे ॿुधायो ॿुधायो साहब असांखे ख़बर न आहे त मीर अलाए किथे आहे काजे हो अरे आया है ना सर या सर काॾे बि तो मीर हेतिरो लिखंदो असां खां छो त मुंहिंजो नालो आहे शरीफ़ पर शरीफ़नि सां मुंहिंजी लॻ ई कान असां पुट सोडल इन पुलिस ग़रीबनि जो जीअण ई जंजाल करे छॾियो आहे इहो जो शुक्र थियो जो मीर हुते कोन हुयो मीर खे पहिरियों ई अंदाज़ो थी वियो तॾहिं त उतां अॻिते कोन आयो वॾा इहो मौजूदो कीअं थियो जो पुलिस दर तां वापसि मोटी वई वरी मां सिधो सिधो वञी एसपी साहब सां मिलियोसि ऐं हुनखे साफ़ साफ़ चयुमि त मां ॾोहनि जी दुनिया खे ख़ैराबाद थी चुको आहियां पर पोइ बि नवाब ख़ान सिधो सिधो दुश्मनी ते लही आयो आहे इन लाइ एसपी साहब खे अर्ज़ु कयुमि त सूबेदार मूंखे वरी कूड़नि केसनि में फासाइण जी कोशिशि थो करे ऐं मजबूर थो करे त मां ॾोहनि जी दुनिया में वरी अचां जेकॾहिं मां वरी इहो सभु कमु शुरू कया महफ़ूज़ पोइ केरु बि न हूंदो बाबा साईं खून थियल आहे छा था सम्झो त इहो सूबेदार मुड़ी वेंदो मूंखे ख़बर आहे त इहो सूबेदार वञी एसपी सां मिलंदो ऐं हुनखे कूड़ियूं सचियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदो पर सूबेदार वटि असां ख़िलाफ़ के बि सबूत न आहे पर पोइ बि इहो सूबेदार असां मथां कूड़ी एमसी ते ज़रूरु दाख़िल करे बाबा साईं जॾहिं इहा नवाब खान खे ख़बर पवंदी हू त होश मां ई निकिरी वेंदो सॼी संगत खे इहो कूड़नि केसनि में फासाईंदो पर नवाब खान जूं चालूं हाणे इहे न हलंदियूं मां एसपी साहब खे साफ़ साफ़ सिधो सिधो ॿुधाए आयो आहियां पहिरियां त एसपी साहब कंदो इन इक़बाल सूबेदार खां पुछाणो अकबर पोइ को क़दम खणंदो पोइ बि नवाब खान माठ करण वारनि मां न आहे बाबा साईं बाक़ी नवाब खान त हाणे ॻाल्हियुनि लाइ ईंदो छो त एसपी साहब जॾहिं नवाब खान खे ॾंडो ॾींदो न त 2 ॾींहंनि में इहो नवाब खान सखंदो अची ॻाल्हियुनि लाइ हिते पहुचंदो इकबाल साहब लॻे थो त तव्हां पंहिंजे मक़सद में कामयाब न आहियो थिया तॾहिं त हिते मुंहिंजी औताक ते आया आहियो तॾहिं त इकबाल साहब वती तो भटकंदो ॾिस शेर अली जेकॾहिं इरादा मज़बूत हुजनि त पंहिंजे मक़सद में इंसान कामयाब थी वेंदो आहे इकबाल साहब पंहिंजे हित अचण जो बस मक़सद ॿुधाए ॿी ॻाल्हि न कर अकेले में तोसां कुझु ॻाल्हाइणो आहे अच्छा अकेलापन में ॻाल्हाइणो वाहिद सूमर तव्हां हलो बाबा मूंखे सूबेदार साहब सां अकेलापन में कुझु ज़रूरी ॻाल्हाइणो आहे हा इकबाल साहब हाणे असां ॿई ॼणा निवेक मिला हाणे पंहिंजे मक़सद जी ॻाल्हि कर कहिड़ो मक़सद खणी हिते आयो आहे शेर अली तव्हां मूंखे पंहिंजो दुश्मन सम्झो था पर मां तव्हांजो दुश्मन न आहियां कुझु हक़ीक़तूं आहिनि जेके मां तव्हां खां लिकायूं हुयूं पर उहे तव्हांखे वाज़िब करे चिकियूं करे ॿुधाइण थो चाहियां इकबाल साहब एतिरनि सालनि खां पोइ मूं मथां तव्हां भलाई करणु चाहियो था इन जो मक़सद मां पुछी सघां थो तव्हां मुंहिंजे मक़सद ऐं सबब खे छॾियो जेकॾहिं तव्हां ॼाणणु चाहियो था त सिजावल खान ऐं नवाब खान मां वधीक तव्हांजो दुश्मन केरु आहे ऐं तव्हांखे सज़ा ॾियारे ऐं हुनजो मक़सदु छा हुयो इहो मां सभु कुझु ॼाणा थो सभु कुझु ऐं इहो सभु कुझु मां तव्हांखे हिकु शर्त ते ॿुधाइणु चाहियां थो टोटल मूंखे अंदाज़ो हुयो इन ई करे मूं बख़्शल खे हिकिड़े पासे मोकिलियो ऐं
तव्हांखे उताक ते तव्हांजे चवण जो मक़सद त बख़्शल ई गद्दार आहे। सुडल अञा पक सां कुझु चई नथो सघिजे। मूंखे नथो लॻे त बख़्शल तव्हां सां गदारी कंदो। इन ई बख़्शल जी गद्दारी जे करे ई त अॼु मां सूरन में आहियां। जेकॾहिं उन राति बख़्शल मूंसां ते इल्ज़ाम न हणिया त मां हाशू ऐं नवाब खान जी चाल जो शिकार न थिया त हू मूंखे इस्तेमाल न कनि, बल्कि इन बख़्शल ई मूंखे चयो त तुंहिंजी भेण खे मूंसां अगवा कयो आहे। उन वक़्तु मुंहिंजे दिमाग़ ते कारो पाछो छाइजी वियो ऐं मां कुझु बि सोचण ऐं सम्झण खां मफ़लूज थी वियुसि। उहो ई कंदो रहियुसि जेको मूंखे नवाब खान चईंदो रहियो जॾहिं राणी सां मुंहिंजो निकाह थियो। ऐं निकाह खां पोइ जॾहिं ओचितो मूमल मुंहिंजे साम्हूं आई न, मुंहिंजे पेरनि जे हेठां ज़मीन निकिरी वई त मां नवाब खान जे एॾे वॾे धोखे खे सम्झी की न सघियुसि। ऐं इहो सॼो ॾुखनि जो पहाड़ मुंहिंजे मथां किराइण वारो इहो बख़्शल ई आहे। ऐं जॾहिं मूंखे गोली लॻी तॾहिं बि उते मूंसां गॾु बख़्शल हुयो। जॾहिं पुलिस अची वई ऐं पुलिस जे अचण खां पोइ जॾहिं मां ज़ख़्मी थियुसि ऐं ज़ख़्मी थियण खां पोइ जॾहिं मूं बख़्शल खे कॉल कई त उते बि बख़्शल न वरी पुलिस पहुती। हाणे तव्हां मूंखे ॿुधायो त मां हिन बख़्शल खे दोस्त सम्झां या गद्दार? वाल साहब शर्त शेर अली, मूंसां हथ मिलाइण में तोखे नुक़सान कोन थींदो, न वरी को एॾो वॾो शर्त आहे। जेकॾहिं तव्हां शेर अली खे सम्झाईंदव त साहब सां हथ मिलाए त सुकून जी ज़िंदगी गुज़ारे। तव्हांखे त ख़बर आहे साहब केॾो सख़्तु आहे, जंहिं बि हुन सां फिटायो उहो आज़ार में अची वियो। जेकॾहिं सुकून में रहणु चाहे था त शेर अली मथां ज़ोर रखो, साहब सां हथ मिलाए छॾे। इकबाल साहब ॻाल्हि आहे सिधी। पहिरियों तव्हां मूंखे मुंहिंजे दुश्मन जी ॼाण ॾियो। बाक़ी रही ॻाल्हि शर्तनि जी, उन्हनि खे बि ॾिसी था वठूं। शेर अली, उन ॾींहुं जेको मूं ते छापो हयो हुयो, उन ॾींहं खां हिकु ॾींहुं अॻु में सिजावल मुंहिंजी ऑफिस में आयो हुयो। इकबाल साहब, शेर अली मां तोखे संगे समेत हथ करे थो, पर तोखे मूंसां हिकिड़ो वाइदो करणो पवंदो त शेर अली खे कूड़े मुक़ाबले तूं पूरो कराए। बाक़ी जेकॾहिं तुंहिंजे पोयां को मसइलो थिए थो त हर मसइले खे मुंहुं ॾियणो मुंहिंजो कमु आहे। मां तुंहिंजो पूरो साथ ॾींदुसि। तयारी वठ ऐं पंहिंजी जवाननि खे तयारु कर। बाक़ी शेर अली तोखे सग समेत अॼु राति माथो हथ करे ॾियां। सूबेदार, इहो मौक़ो हथनि मां वञणु न ॾिजां। सिजावल, तूं वञी तयारी कर, छो त इकबाल खान जी अख में सूअर जो वार आहे ऐं शेर अली जो ॾेड़ो पार। असुल हक़ीक़त इहा आहे त तव्हां जवान आहियो ऐं जवाननि जो क़दुरु कंदा आहियो, त पोइ मूंसां थाणे ते मिली वञ। बेफ़िक्र थी। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।